भैया जिंदाबाद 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 भैया जिंदाबाद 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 भैया जिंदाबाद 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 मुझे दे दो। प्रणाम चाचा। प्रणाम चाचा। ये चाचा भैया फिर से मुखिया मुठ तो नहीं तन ध्यान देम चाचा भैया के वोट दे दियो। ते वोट मांगत रहे कि वोट काटत रहे। अरे भैया हाथों हमर हेते करे के हेते हो गेला। ठीक बा तन ध्यान देम ठीक बा। हां चाचा चाचा भूले मत। ठीक बा प्रणाम चाचा प्रणाम। ठीक बा वोट दिए। अब की बार वो भूले मत। ठीक बा फिर से एक बार विजय बनाई लो। ठीक बा अब की बार पंचायत के रुख बदल दे। ठीक बा चल याद रख लो। प्रणाम प्रणाम चाचा। चलो अरे लोग मुखिया ऐसा जरूरत बा। भैया जिंदाबाद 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 भैया जिंदाबाद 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 भैया जिंदाबाद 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 भैया पंचायत में देख लो 5 साल में कितना काम भइल बा। काम देख के वोट डालो। पंचायत के आगे बढ़ावे के बा तो फिर से भैया के जितावे के बा। तू कुछ बोल। भैया के जीत तैयार लो भैया। ठीक बा प्रणाम चल याद रखम लो ई साला पियकड़ हो सर लेकिन सर के वोट देला से कोनो फायदा नहीं है। जितावला से कोनो फायदा नहीं है। ऐसे जितावल जाई आ फिर उहे दशा हो एकर लाशा बा इन से के वोट ना दी। यही ज्यादा रे पियकड़ में सही साला ठीक बा। ए साला सन कब के वोट दिया नहीं तो ई साला पंचायत बेच के पीजिए सही साला ई सने के हाल बा लेकिन के वोट देला के काम नहीं के। प्रणाम चाची। प्रणाम ए चाची चुनाव चिन्ह याद बानू हमार बैगन छाप वही पर मोहर लगाइए फिर से एक बार और विजयी बनाई हमरा के। ओकरा बाद देखी पंचायत में कितना काम होता डिजिटल पंचायत हो जाइए के बे एकदम डिजिटल कर देवे के बा। ठीक बा। अच्छा 5 साल पहले तहरा के जितैनी सन तो कुछ कहबे ना कइला ना हमार राशन कार्ड बनवैला ना हमार इंदिरा आवास पास करवैला आ तहरा के यहाँ गइला पर कहेला आजकल आ उल्टा सीधा बात बोलेला आ फिर 5 साल बाद आइल बड़ चुपचाप चल जाई यहाँ से ना तो बिगाड़ हो जाई। बेटी रे बबनी हां भाई झाड़ू लेके आता। चाची ई का कहतरू गांव में कितना काम भइल बा कितना आदमी के इंदिरा आवास पास हो गइल कितना आदमी के लैट्रिन बनवा देली सर ई तू का कहतरू हो। अच्छा तो तारा काम के रुकल हम अबे इनाम देते। फिर की काई साला हम पिए खातिर ना पिटाए खातिर ना रे साला ठीक पार्टी है चेंज बाबू। कर देले। की करे एकर व्यवस्था करे के पड़ी। रे बाबू गांव के लोग के बुलाता फिर 5 साल बाद आई बड़ा सन। आओ सर ए बाबू गांव वाला है ना ए गांव वाला ए बाबू आई फिर 5 साल बाद वोट मांगल बा मार लो वोट निकल बच्चा वोट चाहिए आवलो नाती लो तारा लोग का वोट चाहिए एकरा पहले जितला लो तो कुछ कहबे ना कइलो लो बुर्बक बना चलल बड़ा लो अब के लोग बुर्बक नहीं खे जब बनैला लो तब अब होशियार हो गइल बा लो चल चल बेटी चल लो बुर्बक बनाइलो लो। स्कूलिया भाई लोग के प्रणाम भैया हमनी के वीडियो बने सन मुखिया जी पिटाइल बानी ई एगो वायरल वीडियो बा फेसबुक और व्हाट्सएप पर पूरा वायरल होइल बा वही के माध्यम पर हमनी के बनेले बानी सन। अक्सर कुछ पंचायत में ऐसा देखा जाता कि लोग काम नहीं करता वोट मांगे जाता तो लोग मारता वही के आधार पर हमनी के वीडियो बनेले बानी सन आ केहू ई वीडियो के अपना दिल पर ना ली हमनी के एगो खाली मनोरंजन खातिर वीडियो बनेले बानी सन ठीक बा। रियल बात भी बा बहुत मुखिया लोग बा माने गोपालगंज जिला में चाहे पूरा बिहार के लिए ना जिला के लोग खाली जीतता और नोट गिनता जी काम से मतलब नहीं के अकेले आवत लोग जब चुनाव नजदीक आ जाता तो कि चलो फिर से चुतिया बना के वोट ले लिया तो विजयी बनाई लो ओकरे के जे रियल में मुखिया के लायक होके जे वो लायक होके भाई काम करे ईमानदारी से ओकरे के विजयी बनाई लो ओकरे के मुखिया बनाई लो। ईमानदार मुखिया अगर गांव में होता तो पूरा पंचायत के विकास होई जिला के विकास होई हमने के तरक्की करी। वीडियो अच्छा लगे तो वीडियो के लाइक करी शेयर करी वीडियो के सब्सक्राइब करी हमने के चैनल के आ कौन सी कमी बाटे कमेंट करके बताई। नमस्कार हमने के चैनल है निगार म्यूजिक के सब्सक्राइब करी और थोड़ा सा आगे बढ़ाई बस। लव यू।